भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। तपः फलां प्रियतरां विप्रालिसंसेवितां नित्यानित्यविवेकदां स्मितमुखीं खण्डेन्दुभूषोज्ज्वलां ताम्बूलारुणभासमानवदनां माताण्डमध्यस्थितां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्। 24 अक्षरमुलमन्त्रम् आत्मनु తెలిపే बीजाक्षरमन्त्रम् प्रणवनादसहितम् इति तेजोवन्तम् इच्छाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्तिकी मूलाधारं गायत्री मन्त्रम् इति गायत्री मन्त्रम्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जाति पङ्कजकेतकी कुवलयै सम्पूजिताङ्घ्रिद्वया तत्त्वार्थात्मिकवर्णपङ्क्तिसहितां तत्त्वार्थबुद्धिप्रदां प्राणायामपरायणैर्बुधजनैः संसेव्यमानां शिवां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्। मञ्जीरध्वनिभिः समस्तजगतां मञ्जुत्वसंवर्धिनीं विप्रप्रेङ्कितवारिवारितमहारक्षो गणां मृण्मयीं जप्तुः पापहरां जपासुमनिभां हंसेन संशोभितां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्। 24 अक्षरमुलमन्त्रम् आत्मनु తెలిపే बीजाक्षरमन्त्रम् प्रणवनादसहितम् इति तेजोवन्तम् इच्छाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्तिकी मूलाधारं गायत्री मन्त्रम् इति गायत्री मन्त्रम्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। काञ्चीचेलविभूषितां शिवमयीं मालार्धमालाधिका निभ्राणां परमेश्वरीं शरणदां मोहान्धबुद्धिच्छिदां भूरादित्रिपुरां त्रिलोकजननीं मध्यात्मशाखानुतां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्।
सारणां सामात्मिकां सामगां सायङ्कालसुसेवितां स्वरमयीं दूर्वादलश्यामलां मातुर्दास्य विलोचनैकमतिमट्खेटीन्द्रसम्राजितां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननाम् 24 అక్షరముల మంత్రం ఆత్మను తెలిపే బీజాక్షర మంత్రం ప్రణవనాద సహితం ఇది తేజోవంతం ఇచ్ఛాశక్తి క్రియాశక్తి జ్ఞానశక్తికి మూలాధారం గాయత్రీ మంత్రం ఇది గాయత్రీ మంత్రం ఓం భూర్భువస్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ संध्यारागविचित्रवस्त्रविलसद्विप्रोत्तमै सेवितां ताराहारसुमालिकां सुविलसत् रत्नेन्दुकुम्भातरां रागाचन्द्रमुखीं रमापतिनुतां शङ्खादिभास्वत्करां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननाम् वेणीभूषितमालकध्वनिकरैर्वृन्दैः सदा शोभितां तत्त्वज्ञानरसायनग्नरसना सौरभ्रमद्रामरीं नासालङ्कृतमौक्तिकेन्दुकिरणैः सायन्तमश्चेदिनीं गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननाम् 24 అక్షరముల మంత్రం ఆత్మను తెలిపే బీజాక్షర మంత్రం ప్రణవనాద సహితం ఇది తేజోవంతం ఇచ్ఛాశక్తి క్రియాశక్తి జ్ఞానశక్తికి మూలాధారం గాయత్రీ మంత్రం ఇది గాయత్రీ మంత్రం ఓం భూర్భువస్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ पादाब्जान्तररेणुकुङ्कुमलसत्फालद्युरामावृतां रम्भानाट्यविलोकनैकरसिकां वेदान्तबुद्धिप्रदां वीणा वेणुमृदङ्गकाहलरवान् देवैः कृतां शृण्वतीं गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनं ध्यायामि पञ्चाननाम् तस्करमहागुर्वङ्गना सङ्गमान् दोषान् चैलसमान्
बीजाक्षरमन्त्रम् प्रणवनादसहितम् इति तेजोवन्तम् इच्छाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्तिकी मूलाधारम् गायत्री मन्त्रम् इति गायत्री मन्त्रम् ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् तपः फलां प्रियतरां विप्रालिसंसेवितां नित्यानित्यविवेकदां स्मितमुखी खण्डेन्दुभूषोज्ज्वलां ताम्बूलारुणभासमानवदनां मार्ताण्डमध्यस्थितां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम् 24 अक्षरमुलमन्त्रम् आत्मनु తెలిపే बीजाक्षरमन्त्रम् प्रणवनादसहितम् इति तेजोवन्तम् इच्छाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्तिकी मूलाधारम् गायत्री मन्त्रम् इति गायत्री मन्त्रम् ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् जाति पङ्कजकेतकी कुवलयै सम्पूजिताङ्घ्रिद्वया तत्त्वार्थात्मिकवर्णपङ्क्तिसहितां तत्त्वार्थबुद्धिप्रदां प्राणायामपरायणैर्बुधजनैः संसेव्यमानां शिवां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम् मञ्जीरध्वनिभिः समस्तजगतां मञ्जुत्वसंवर्धिनीं विप्रप्रेङ्कितवारिवारितमहारक्षो गणां मृण्मयीं जप्तुः पापहरां जपासुमनिभां हंसेन संशोभितां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम् 24 अक्षरमुलमन्त्रम् आत्मनु తెలిపే बीजाक्षरमन्त्रम् प्रणवनादसहितम् इति तेजोवन्तम् इच्छाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्तिकी मूलाधारम् गायत्री मन्त्रम् इति गायत्री मन्त्रम् ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम्
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। काञ्चीचेलविभूषितां शिवमयीं मालार्धमालाधिका निप्राणां परमेश्वरीं शरणदां मोहान्धबुद्धिच्छिदां भूरादित्रिपुरां त्रिलोकजननी मध्यात्मशाखानुतां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्। ध्यातुर्गर्भकृशानुतापहरणां सामात्मिकां सामगां सायङ्कालसुसेवितां स्वरमयीं दूर्वादलश्यामलां मातुर्दास्य विलोचनैकमतिमट्खेटीन्द्रसम्राजितां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्। 24 అక్షరముల మంత్రం ఆత్మను తెలిపే బీజాక్షర మంత్రం ప్రణవనాద సహితం ఇది తేజోవంతం ఇచ్ఛాశక్తి క్రియాశక్తి జ్ఞానశక్తికి మూలాధారం గాయత్రీ మంత్రం ఇది గాయత్రీ మంత్రం। ఓం భూర్భువః స్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్। सन्ध्यारागविचित्रवस्त्रविलसद्विप्रोत्तमैः सेवितां ताराहारसुमालिकां सुविलसत् रत्नेन्दुकुम्भातरां रागाचन्द्रमुखीं रमापतिनुतां शङ्खादिभास्वत्करां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्। वेणीभूषितमालकध्वनिकरैर्वृन्दैः सदा शोभितां तत्त्वज्ञानरसायनग्नरसना सौरभ्रमद्रामरी नासालङ्कृतमौक्तिकेन्दुकिरणैः सायन्तमश्चेदिनी गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्। 24 అక్షరముల మంత్రం ఆత్మను తెలిపే బీజాక్షర మంత్రం ప్రణవనాద సహితం ఇది తేజోవంతం ఇచ్ఛాశక్తి క్రియాశక్తి జ్ఞానశక్తికి మూలాధారం గాయత్రీ మంత్రం ఇది గాయత్రీ మంత్రం। ఓం భూర్భువః స్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్। पादाजातररेणुकुङ्कुमलसत्फालद्युरामावृ
सेवितां रम्भानाट्यविलोकनैकरसिकां वेदान्तबुद्धिप्रदां वीणा वेणुमृदङ्गकाहलरवान् देवैः कृतां शृण्वतीं गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम् सुवर्णतस्करमहागुल्वङ्गनासङ्गमान् दोषान् चैलसमान् पुरन्दरसमान् सञ्चित्य सूर्योपमा गायत्रीं श्रुतिमातुरेकमनसा सन्ध्यासु ये भूसुरा जप्त्वा यान्ति परां गतिं मनुमिमं देव्याः परं वैदिका जप्त्वा यान्ति परां गतिं मनुमिमं देव्याः परं वैदिका 24 అక్షరముల మంత్రం ఆత్మను తెలిపే బీజాక్షర మంత్రం ప్రణవనాద సహితం ఇది తేజోవంతం ఇచ్ఛాశక్తి క్రియాశక్తి జ్ఞానశక్తికి మూలాధారం గాయత్రీ మంత్రం ఇది గాయత్రీ మంత్రం ఓం భూర్భువః స్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ ఓం భూర్భువః స్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ तपः फलां प्रियतरां विप्रालिसंसेवितां नित्यानित्यविवेकदां स्मितमुखीं खण्डेन्दुभूषोज्ज्वलां ताम्बूलारुणभासमानवदनां माताण्डमध्यस्थितां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम् 24 అక్షరముల మంత్రం ఆత్మను తెలిపే బీజాక్షర మంత్రం ప్రణవనాద సహితం ఇది తేజోవంతం ఇచ్ఛాశక్తి క్రియాశక్తి జ్ఞానశక్తికి మూలాధారం గాయత్రీ మంత్రం ఇది గాయత్రీ మంత్రం ఓం భూర్భువః స్సువః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్ जाति पङ्कजकेतकी कुवलयै सम्पूजिताङ्घ्रिद्वयां तत्त्वार्थात्मिकवर्णपङ्क्तिसहितां तत्त्वार्थबुद्धिप्रदां प्राणायामपरायणैर्बुधजनैः संसेव्यमानां शिवां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननां गायत्रीं हरिवल्लभां त्रिनयनां ध्यायामि पञ्चाननाम्
समस्तजगतां मञ्जुत्वसंवर्धिनी